अइसन अइसन लोगन मन जेमन ला सरकारी योजना के लाभ नहीं मिलत हावे, अउ अइसन अइसन लोगन मन जेमन ला दुख परेशानी हावे, बहुत ज्यादा तकलीफ हावे, जमीन विवाद हावे, पानी नहीं आथे, नल नहीं आथे, सड़क नहीं बने हे, अउ मतलब जितना भी समस्या आप मन के पास में हावे ना संगवारी हो, जेकर समाधान आप मन ला बिल्कुल भी नहीं मिलत हावे, तो शायद अब आप मन ला घबराए के जरूरत नहीं हावे। एक डहार सुशासन तिहार के अंतर्गत आप मन के हर एक क्षेत्र म शिविर लगाए जात हवे। ग्रामीण स्तर से लेकर के शहरी स्तर म घलो जो है जन समस्या निवारण शिविर के अंतर्गत आवेदन लेके बाद में पूरा समस्या के समाधान करे के कोशिश करे जात हवे। अउ अइसन लोगन मन जेमन ह अपन परेशानी ला आवेदन के माध्यम से देवत हावो, त अब आप मन बर जो है एक अउ बड़े खबर है। खबर ये हरे संगवारी हो कि अब जो है छत्तीसगढ़ में हेल्पलाइन नंबर जारी करे जात हवे, जेकर नंबर हवे 1076। यही नंबर में अगर आप मन कॉल करू ना, त सीधा आप मन के बात काकर ले होही? छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ले बात होही। अब आप मन जब ये नंबर में कॉल करहू, त आप मन के बात जब मुख्यमंत्री ले होही, त आप मन के जो भी परेशानी है, जमीन विवाद है, भूमि से संबंधित कोई परेशानी है, योजना से जुड़े हुए कोई भी दिक्कत आथे, कोनो पैसा नहीं मिलत है, निराशी के पैसा नहीं मिलत है, महतारी वंदन नहीं मिलत है, मतलब कुछ भी अगर परेशानी होत हावे ना, त आप मन ये टोल फ्री नंबर में कॉल करहू, अपन समस्या ला बताहू, त दावा करे जात हवे कि 7 दिन के भीतर, मतलब एक हफ्ता के अंदर में पूरा परेशानी के हल कर देबो, इसे कहिके बड़े दावा करे जात हवे। फिलहाल ये टोल फ्री नंबर अभी चालू तो नहीं होए हवे, लेकिन बड़े स्तर में एला चालू करे के बात कहे जात हवे संगवारी हो। अब कब चालू करही, ये फिलहाल हमन आप मन ला बताबो, लेकिन आप मन ये पूरा मामला ला लेके का कुछ सोचथो, कमेंट करके जरूर बताहू। एक तरफ सरकार जो सुशासन तिहार चलावत हवे, लोगन मन के आवेदन प्राप्त करत हवे, महीना भर के अंदर में निवारण करे के दावा करे गे रिहिस हवे, लेकिन वही दूसर डहार अब आप मन देखो कि ऑफर पे ऑफर दिए जात हवे। अब आप मन डायरेक्ट जो है मुख्यमंत्री ले बात कर पाहू भैया, यही टोल फ्री नंबर के जरिए में। ये हेल्पलाइन नंबर जो है बहुत जल्द जारी होही और ओकर बाद आप मन फोन करहू त 24 घंटा उपलब्ध होही और 24 घंटा आपके बात सुनही, ऐसे दावा करे जाथे। लेकिन पूरा मामला में आप मन कमेंट करके बताहू कि आप मन के का का परेशानी हवे और आप मन का सोचथो ये पूरा हेल्पलाइन नंबर के बारे में।